हुनर ला कोनो दबा नी सकय, हुनर ला कोनो दबा नी सकय, उदिम कर ले लाख हजार। हुनर के ही महिमा गाथे ये सरी जग संसार, ये सरी जग संसार। जय जोहार। संगवारी हो, आप मन देखत हो आपके अपन छत्तीसगढ़िया चैनल बिहान, अउ मोर नाव हे सुमंत। संगवारी हो, कहिथे ना कि जेकर तिना हुनर हेवय, उही हा सफलता ला प्राप्त करथे, काबर कि ये हुनर के महिमा तो सरी संसार गाथे। आज मैं आप मन बर आकाशवाणी रायपुर के हमर युवाणी कंपेयर दीपक तिवारी के कहिनी लेके आए हंव, जेन हा अपन हुनर ले अपन गांव ही नहीं, अपन पूरा जिला में अपन एक खास पहचान बनइस हवय। पलारी तहसील के एक छोटकिन गांव लकड़िया, ये वो गांव रिहिस हवय, जिहां दूर देहाती क्षेत्र कहे जाथे। उहां अपन तीन भाई बहिनी में सबले बड़े बेटा होइस दीपक। दीपक के शुरू से लगन हा साहित्य अउ संगीत के क्षेत्र म रिहिस। जब वो बड़े-बड़े कवि सम्मेलन मन म कवि मन ला सुनय, संगीत के क्षेत्र म सबो झन ला सुनय, त ओखरो मन करय कि वहू ह ए क्षेत्र म आतिस। दीपक के अंदर ये बीज ह जागतेच रिहिस हवय कि 10 बछर के जब वो रिहिस हवय, तब ओकर पिताजी के देहांत होगे। दीपक बहुत परेशान होगे। माता चूंकि शिक्षिका रिहिस हवय, शिक्षाकर्मी में रिहिन हवय, त माता जी जोन हे, दीपक ला बहुत सहयोग करिन। धीरे-धीरे करके दीपक अपन पढ़ाई करिस। त पढ़ाई अइसे करय कि वो हा रेंगत-रेंगत अपन स्कूल जाय, जे स्कूल हा बहुत दूरिहा पड़े। अइसे गांव रिहिस हवय लकड़िया, जे गांव में अगर कोनो ला सांप, हिरू, बिछरू कोनो चाब देतिस, त ओला खटिया में जोर के आदमी मन लेगय। चिकित्सा के बड़े अभाव, अइसन गांव ले दीपक आवय। धीरे-धीरे करके दीपक 12वीं तक के पढ़ाई करिस। 12वीं तक के पढ़ाई जब करिस, त धीरे-धीरे ओकर क्षेत्र में ओकर प्रसिद्धि बाढ़े लगिस। कवि सम्मेलन अउ मंच मन में संचालन करे बर दीपक ला बलावय। धीरे-धीरे करके दीपक हा कॉलेज के पढ़ाई करिस। त जब कॉलेज के पढ़ाई करिस, तो कॉलेज के शुरुआती दिन में वो हा एनएसएस ले जुड़िस, मतलब नेशनल सर्विस स्कीम, जेकर नाम हे राष्ट्रीय सेवा योजना, ओखर ले जुड़िस। ये राष्ट्रीय सेवा योजना दीपक ला पंख प्रदान करिस, जेकर ले वो अपन हुनर ला तलाश सकिस हवय। धीरे-धीरे करके दीपक ह कवि सम्मेलन अउ बड़े-बड़े मंच मन में अपन प्रस्तुति दे बर लगिस। अइसने करत-करत एक दिन ओकर जो मुलाकात हे, वो होइस हवय पद्मश्री मदन चौहान जी ले। पद्मश्री मदन चौहान जी के संपर्क में आए के बाद में दीपक के हुनर अउ निखरे बर धर लिस। अउ अइसे एक दिन करत-करत आज दीपक अपन हुनर ले आकाशवाणी के युवाणी कंपेयर के पद म हवय। अउ वो हा कवि सम्मेलन अउ बहुत सारा मंच मन में अपन प्रस्तुति देथे। संगवारी हो, हुनर ला कोनो दबा नी सकय। दीपक ला अपन हुनर के सेती कभू-कभू जातिगत कारण के भी सामना करना पड़िस हवय, काबर कि जब ओकर ऊपर पिताजी के साया नइ रिहिस हवय, तो सबो झन सामाजिक रूप से ओकर उपेक्षा करय। संगवारी हो, उपेक्षा ले कभू डरव मत, काबर इही एक दिन आप ला बहुत आगे बढ़ा दिही। अउ कभू भी अपन हुनर ला लेके परेशान मत रहव, काबर भगवान हुनर उही ला देथे, जेकर अंदर ओला संजो के राखे के ताकत होथे। ओकरे सेती तो आप मन ले कहिथंव कि अपन हुनर ले, अपन काज ले, अपन एक अलगेच पहिचान बनाव। ये पहिचान आपके मान अउ सम्मान बढ़ाही, जइसे दीपक के बढ़ाइस हवय। सुरता राखव, यदि आप मन छत्तीसगढ़ी भाखा के मान सुनत हव, त आप मन बिहान सुनत हव। हर इतवार बिहनिया 9 बजे मोर यूट्यूब चैनल बिहान म एक नवा कहिनी के संग भेंट होवत रही। अउ संगवारी हो, जेन मन कहानीकार हव, वो मन अपन कहानी मोला मोर व्हाट्सएप नंबर म भेजव। मोर नंबर ये वीडियो के डिस्क्रिप्शन में आप मन ला मिल जाही। जय जोहार।